सोनपुर वाली हाली हाली रोपा बुढ़िया आवत तरी देखिए तो लगिए बड़बड़ाए कहिए कि कुछ नहीं के रोपाल अभी तक। हाँ ये मन चुनमा के माई ठीक है कहा तारू बुढ़िया बड़ी खटपटाही बिया। आई हो रामवा तब ले हम खान पान बुढ़ाओ के खिला के गैया भैंसिया के खिला के कलेवना बांध के तैयारी करके सब ऐनी है। हमर नहर पर चलत चलत गोड़ पिरा गइल बा आ तब देखा खड़िया में से टप के ऐनी है। खड़िया में से हद हद पानी बहत रहे आ तब का कइली है कि फाड़ा बांध लेनी है कोस के ताकि खुले ना। फाड़ा बांध के टप गइनी है खड़िया में आ तब देखा कि हम बूढ़ पुरानिया रहता था एगो गिर जाता लेकिन हम ना गिरनी। हाँ ये बूढ़ी बातवा तो साचे कहता रू पहले के बूढ़ पुरानिया नु बड़ा बरियार रहे मड़ुआ के रोटी या झींगा के तरकारी खात रहे नु बड़ा बरियार रहे। अब के देखा था हमनी के तो कोई भारे नहीं के मिलत। हाँ ये सोनपुर वाली ठीक है कहता रू। ए बूढ़ी कलेवा निकालू ना खाए ले हम तबे रोपम थाक गईनी है बड़ा जोर से भूख लागल बा। अच्छा तो तहरा के भूख लागल बा खेतबो ना रोपलू अभी तो कहत रू कि भूख लागल बा जब ले ई खेतवा टुकरिया ना रोपाई तब ले खाना ना मिली। आई हो दादा ए सोनपुर वाली हो बुढ़िया न बड़ा चालाक बिया हो इना दी है खाई ले। अच्छा चला हाई हाली हमरी के हाथ चला के रोप लिहल जा। हाँ ये सोनपुर वाली बुढ़िया ना खाई ले दी है बुढ़िया बड़ा चालाक बिया। एगो कजरी गावा ना गौते गौते रोपा जाई पतो ना चली भूख ना बुझाई त रोपा जाई तो बुढ़िया दी है खाना। बारही बारिशा पिया गईले विदेशा बारे ना रामा भेजी देले रातल पर के बेनिया रे ना रामा भेजी देले रातल पर के बेनिया रे ना बेनिया तले ई सुंदर सुतेली पालंगिया रे ना रामा गिरी गईले हाथों से बेनिया
बहेना